एक दिसात 7 सापाक जीवदान. सर्पमित्र डॉक्टर अशोक नाईक हेमगेली धावपळ. कारवार. गोकर्ण, कुमटा आणि अंकोला वाठारात वेगवेगळ्या जाग्यार घरात आणि इतर भागात शिरिल्ल्या सापाक सुरक्षितपणे धरणं, जंगलात सोडची उल्लेखनीय कामगिरी सर्पमित्र डॉक्टर अशोक नाईक हेमी केली. सकाळच्यान सांजेपर्यंत 7 वेगवेगळ्या जाग्याचेर धाव घेत तेमी नागरिकांमधली भय दूर करत 7 सापांचे प्राण वाचयले. सकाळी कुमटा तालुक्यातल्या दांडेबाग वाठारात जाळ्यात अडकेल्या सापाची माहिती मिळताच डॉक्टर नाईक हेमी तत्काळ घटनास्थळात धाव घेतली. मोठ्या प्रयत्नानंतर तेमी सापाची जाळ्यातल्यान सुटका करून तेमकां सुरक्षीत जंगलात सोडले. नंतर किमाणी हिंगा घराच्या वंटीचेर बशिल्लो साप, मादेंगिरी लागीं एक वृद्ध बायलेच्या घरातल्या टीव्ही फाटल्यान बशिल्लो साप, तशेंच बंगले गुड्डा हिंगा रिसोर्टात येयलो साप हेमकां धरून जंगलात सोडले. दिवसभराची धावपळ सरत असताना भावी कोडळ हिंच्यान फोन आयलो. हिंगा घरातल्या खाटी सकल बशिल्ल्या सापाची सुटका केली. नंतर अंकोला तालुक्यातल्या शेडीगट्टा हिंगा घराच्या शेताचेर बशिल्ल्या सापाक सकल उतरून सुरक्षितपणे धरले. तशेंच मुलकेरी हिंगा घरा मुखार लटकत्या पायपात निपेलो सापाक भायर काडून जंगलात सोडले. कुमटा तालुक्यातल्या दांडेबागापासून अंकोला तालुक्यातल्या गावापर्यंत दिवसभर फिरत सर्पमित्र डॉक्टर अशोक नाईक हेमी एकच दिवसात 7 सापांचे प्राण वाचयले. बहुतांश जाग्यार मजूर आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबाची घरां आशिल्ली. भिल्ल्या नागरिकांक धीर देत तेमी सर्प संवर्धनाबाबत जनजागृती केली. तेमगेल्या ह्या सेवाभावी कार्याचे सगळीकडे कौतुक जाते आसा. नव्वद वर्षापेक्षा जास्त काळ कारवारकरांचा मनात घर केले एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. प्रत्येक दागिन्यात उत्तम कारागिरी, प्रत्येक डिझायनात आधुनिकता आणि प्रत्येक व्यवहारात विश्वासाची खात्री. आमच्याकडे मिळता आकर्षक सोन्यांचे दागिने, अद्वितीय हिऱ्यांचे कलेक्शन आणि देखणे चांदीचे दागिने. लग्न सोहळा असो, साखरपुडा असो वा आयुष्यातलो कोणीही खास क्षण, प्रत्येक आनंदाक सुवर्ण स्पर्श दिवचे खातीर एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. तर आजच भेट दिया सलमान आर्केड, ग्रीन स्ट्रीट, कारवार. अधिक माहिती खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. अंकोलात बस आणि ट्रकाची समोरासमोर धडक, सुदैवान जीवितहानी टळली. कारवार. अंकोला तालुक्यातल्या मुलेमणे वाठारात हैदराबादल्यान गोकर्णाक वयची प्रवासी बस आणि कोचींतल्यान पुण्याक वयची मालवाहू ट्रकाची गुरुवार दिसाक समोरासमोर धडक जाली. ह्या अपघातात सुदैवान कसलीच जीवितहानी जाली ना, पण अपघातामुळे काही वेळ राष्ट्रीय महामार्गाचेर वाहतूक ठप्प झाली. घटनेची माहिती मिळताच अंकोला पोलीस घटनास्थळाचेर धाव घेऊन पंचनामा केलो आणि वाहतूक सुरळीत करचे खातीर गरजेच्या उपाययोजना केली. अपघाताचे नेमके कारण अजून स्पष्ट झाले ना. या प्रकरणात पोलिसांकडल्यान फुडली तपासणी सुरू आसा.
कारवार समुद्र किनाऱ्याचेर बेपत्ता जाल्ल्या पर्यटकाचो मृतदेह मेळ्ळो. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कारवार शहरातल्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर सांजेर समुद्रात उतरन बेपत्ता जाल्ल्या पर्यटकाचो मृतदेह मेळ्ळो. बेपत्ता जाल्ल्या व्यक्तीचो शोध घेवचेसाठी किनारी सुरक्षा दलाच्या कर्मचाऱ्यांच्यान सातत्यान शोध मोहीम राबयिल्ली आशिल्ली. कारवार शहरातल्या दिवेकर महाविद्यालयाच्या फाटले समुद्र किनाऱ्याचेर संबंधित व्यक्तीचो मृतदेह मेळ्ळो. घटनेची खबर मेळताच कारवार शहर पोलिसांक घटनास्थळार भेट दिवन पळवणी केली. हे प्रकरण पोलीस ठाण्यात नोंद जाल्लें आसा. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन एग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचो संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचो खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा. तर आदेश स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन एग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. पाती दोणी उलटून नुस्तेमाराचो मृत्यू. भटकळ समुद्रात दुर्दैवी घटना. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या भटकळ तालुक्यातल्या जाळीकोडी समुद्रात नुस्तेमारी करता असताना पाती दोणीत जोरदार पाळाचो तडाखो बसून ती उलटल्यान एक नुस्तेमाराचो दुर्दैवी मृत्यू जालो. मृत नुस्तेमाराची वळख मंजुनाथ बेटया मोगेर, वय 56 अशी आसा. समुद्रात नुस्तेमारी करता असताना जोरानेवच्या पाळाच्या तडाख्यान दोणी उलटली आणि ते समुद्रात पडले. नंतर ते बेपत्ता जाले. स्थानिक नुस्तेमार आणि संबंधित यंत्रणान तांकां सोदपा खातीर सतत शोध मोहीम चालू दवरिल्ली. अखेर भटकळच्या मुंडळी वाठारांतल्या समुद्र किनाऱ्याचेर मंजुनाथ हांचो मृतदेह मेळ्ळो. मृतदेह भायर काडून फुडले कायदेशीर प्रक्रिये खातीर आस्पत्रेत धाडलो. ह्या दुर्दैवी घटनेत मृताच्या कुटुंबाचेर आणि स्थानिक नुस्तेमाराचेर शोकाचें वातावरण पातळिल्लें आसा. मरगे बाहेर पाडून पड गेलो वाचा. प्रकाश भवन పిచ్చక్ బాగుంది లై ఆగి ఇందాక రివర్స్ నైస్ ముందు తోల్సా దోస్త్ దూరే ఏ ಇವ್ರ ಅಣ್ಣ ತಂದೆ ಅಂತ घर बांधतो असो वा घरात नवरंग दिवतो असो, प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन, दुर्गादेवी देवस्थान रस्तो, सदाशिवगड, कारवार. आमचे कडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे वरायटीज ऑफ पेंट्स जशे इंटिरियर,
एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स, तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध असा. आमच्याकडे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध असा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.